छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजन कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबावव। जय जोहार। सरकार ह धान खरीदी चालू कर दिए हे, जेमा सरकार ह अपन चुनावी घोषणा पत्र म 2500 रुपये प्रति क्विंटल म धान खरीदे के वादा करे रहिस हे, अउ एक साल 2500 रुपये म धान खरीदिस तको हे। फेर 1 दिसंबर ले चालू होए ए बार के धान खरीदी म मोटा धान ला समर्थन मूल्य 1815 अउ पतला ला 1835 रुपया प्रति क्विंटल म खरीदत हे, जेकर कारण भाजपा ला विरोध करे के मुद्दा तको मिल गे हे अउ किसान मन म रोष बाढ़ गे हे। किसान एला अपन साथ छलावा मानत हे, जेकर कारण भाटापारा विधानसभा क्षेत्र के लगभग 25 ले 30 धान केंद्र मन म भाजपा अउ किसान मन विरोध प्रदर्शन करिस अउ किसान मन कहिस कि किसान मन कना करे गए वादा के कारण कांग्रेस ह सत्ता म बैठे हे। वादा ल पूरा नइ करही त ज्यादा दिन सत्ता म नइ रह पाही। भाटापारा के खोखली, तरंगिया, सुमा, देवरी जइसे कई खरीदी केंद्र मन म विरोध के स्वर ह उठिस हे। धान खरीदी चालू हुई है और समर्थन मूल्य 1835 रुपया पतला धान का और 1815 रुपया मोटा धान की दर पे किसानों का धान खरीदी हो रहा है, ऐसी भारतीय जनता पार्टी को जानकारी लगी है। और साफ रूप से ये जाहिर है कि कांग्रेस अपने वादे से मुकर रही है। हम भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता भाटापारा विधानसभा के लगभग 20 से 25 खरीदी केंद्रों में आज प्रदर्शन करके ये कांग्रेस सरकार को याद दिलाना चाह रहे हैं कि आपने गंगा जल की कसम खाकर किसानों से वादा किया था कि हम 2500 रुपये में धान की खरीदी करेंगे और आज आप अपने वादे से मुकर रहे हैं। पर आज जब समय धान कटने के बाद खरीदने के समय है, तो वो अपने वादे से मुकर रही है। वो धान को 1815, 1835 में खरीद रही है, जो कि किसानों के साथ छलावा है और इसका दुष्परिणाम उसको आगे भुगतना पड़ेगा। हम इसलिए विरोध कर रहे हैं कि हमारा धान जो 2500 में किसानों का उसका हक मिले बराबर से और अपने वादे से मुकरे मत। इस लबरा सरकार से हम विरोध करते हैं, लबरा सरकार का हम। मैं सरकार के प्रति खिलाफ ये जारी आवत हे कि 2500 रुपया म अगले साल लिस हे, आज के डेट में वह 1815 और 1835 या 50 किसान ला देना चालू कर दे, माने आज से खरीदी में, ओकर खिलाफ में हमन ला, किसान ला बहुत बड़े नाराजगी हे। ये नाराजगी के कारण हमन यहाँ धरना प्रदर्शन दे हन। वो हा तो 2500 रुपया के घोषणा कर रहिस हे अउ उही उद्देश्य से अपन धान ला लाए हन। अउ आज वो 1815 रुपया बोलत हे, तो बहुत बड़े जबरदस्त हमला धोखा देवत हे किसान ला। तो किसान तो बर्दाश्त नहीं करे ये बात ला, है नी? कैसे करो फिर आगे? ओ, हम बिल्कुल ओकर आंदोलन करबो, विरोध करबो। ओखर विरोध करत हन, वो आज मुकरत हे, अपन वादा खिलाफी करत हे कि वह केंद्र गवर्नमेंट ला दोषी ठहरावत हे। जेन दिन वो गंगा जल उठा के घोषणा करिस, तेन दिन तो मोदी सरकार ला नहीं पूछ रहिस कि मैं 2500 म धान लेहूँ, तेखर बर ते समर्थन देवत हस कि नहीं कहिके। आज ओखर सरकार बैठ गे, किसान ओखर धोखाधड़ी में फंस गे, ओखर अतना एक तिहाई बहुमत ले वो जीत के सरकार बनाए हे। आज ओखर सरकार बने के बाद 1815, 1835 में लेहूँ कहत हे, एखर विरोध करे बर हमन ह पूरा झन जुटे हवन किसान मन ह।